सिंदूरिया चढ़ाओ लागे सोना हीरा मोती खानी बावे निखरल इनके लिए कल फ्राइडे है चलो जाओ फ्राइडे के हॉट में मजा लिया ये मुझे भूल ये मैं फ्राइडे चलिए हॉट डे मना लिया कंसीडर फ्राइडे के हॉट जरूरी बात हाँ काहे ऐसे अरे नाम ले तनी 2 मिनट रुकल एगो कहानी है हमारे परिवार के आदेश है जे बबुआ के चाचा लोग बा ओकर बाद हमनियो के तनी 2 मिनट के आदेश बात कर लेउ सब हां हां चलो 3 मिनट चाहिए ना एगो तारा के एगो अपना के और चलो वही शिवानी जी भी दुकान बोलो तो रखो शिवानी जी छोटी छोटी पत्थर की इमामा संग जाएंगे इमामा संग चलिए मेरे मेजर के 2 मिनट के बाद बात करके उहे लगा गया कलियोला फिर सब जन जन घुमा हंसी मजाक जीवन में होके के चाहिए इहे रोटी मैसता के जन हमरा के हंसावे सही कहत है ना कहू जरूरत रहता है सभी कर भीतर की मैसता की चेहरा पर हमरा हंसी रहेला एगो को बोले बड़े नरनपुर के लाल मोहर के भस्मासुर का कही अरे मगे चाचा तो जब हमारे के देख लो गइल हंसी शुरू हो जाए तो ये जीवन के एगो नियम कि गीत संगीत भी होगे लेकिन जहां हंसी मजाक तालमेल से होता ओकर के कलाकार कहल एक समय के बाद हम तुमा कि तोरे लेखा लइके के कहीं